नाज़िर नसीराबाद जो इकरा प्राइमरी स्कूल बुनियादी सोहलतन का महरूम है। अलताफ क़ांधड़ो जी ही रिपोर्ट। नाज़रीन असी नसीराबाद जे इकरा स्कूल में इन वक्त मौजूद आहियूं। इन स्कूल में जेके बुनियादी मसला आहिनि अचो त सॼो उस्तादनि शागिर्दनि खां ऐं समाजी वर्करनि खां पुछूं त ही हिते कहिड़ा संदनि लाॻापियल मसइला। कुछ ॾींहं अॻु मां के हितां क्रॉसिंग थी त मां न्याणियुनि खे ॾिठो त उहे पंहिंजे घर ॾांहुं वञनि पियूं। मां उन्हनि खां पुछियो त तव्हां घर छो थियूं वञो? उन्हनि चयो त असां घर इन करे था वञूं जो असांखे वॉशरूम कोन्हे को ऐं असां इन जे करे घर था वञूं। तो मां वरी इन्हनि जे घर आयमि, इन्हनि जे स्कूल आयमि, मां विज़िट कयो हिननि जे स्कूल जो, हिननि जे टीचर सां मिलियमि, हिननि जा सभई क्लासिस ॾिठा ऐं हिननि जे स्कूल में तमामु घणी सुठी पढ़ाई जो माहौल ॾिठो। मूंखे ॾाढी ख़ुशी थी। बाथरूम में पानी जी सहूलत न आहे। स्कूल में बेंचूं आहिनि? हा बेंचूं आहिनि। अच्छा, बिजली दौरान पखा बि आहिनि हिते? हा पखा बि आहिनि, पर बेंचूं बि कोन्हनि। असांजे नाकड़ बि ठहियल हुई, हाणे सां ठही आहे। वॉशरूम बि न ठहियल हूंदो, हाणे ठहे थी। पाणी जी कोट आहे, पाणी पीअण सां ॿार कान सां ॿार बि नथा बराबरि ऑफिस खे लिखत वग़ैरह कई आहे। स्टाफ जी तमामु खोट आहे। जीअं असां 600 स्टूडेंट आहिनि, को एजुकेशन आहे ऐं उन मां असांखे उस्ताद कुल 8 आहिनि। हिकु एडमिनिस्ट्रेशन लाइ आहे 8 उस्ताद, 600 स्टूडेंट आहिनि। तकलीफ़ आहे उहा बि असां लिख पढ़ पई आहे। पर हाणे रही ॻाल्हि इहा आहे त जेकी बाथरूम में असांजी खोटी उहा बि असांजे दोस्तनि जी सलाह सां ऐं प्लस इंतिज़ामिया सां जेकी असांजी फेवर थी आहे उहे बाथरूम हाणे ठहिया आहिनि। पाणी जी तमामु खोट आहे असां वटि। पाणी पीअण लाइ कोन्हे को, हिते मिठो पाणी कोन्हे को।